J.K. Yadav Films present. श्री राम कोहमा में जनमेला कृष्ण कन्हैया कोहमा में जन्मे श्री राम और कोहमा में जनमेला वीर बजरंगी कौन नगरिया भैले सो और कोहमा में जनमेला वीर बजरंगी कौन नगरिया भैले सो कोहमा में जनमेला कृष्ण कन्हैया कोहमा में जन्मे श्री राम और कोहमा में जनमेला वीर बजरंगी कौन नगरिया भैले सो कोहमा में जनमेला वीर बजरंगी कौन नगरिया भैले सो अयोध्या में जन्मे श्री राम गोकुल में जनमेला कृष्ण कन्हैया अयोध्या में जन्मे श्री राम और पर्वत पर जनमेला वीर बजरंगी सगरो भइला बा खुशहाल और पर्वत पर जनमेला वीर बजरंगी सगरो नगरिया भैले सो सोनावा के ही लुटावे हीरा के ही लुटावे रामायण धन सोनावा के ही लुटावे हीरा और के ही लुटावे रामा ममता अपन प्यार के देवलोक में भइल बाटे सो और के ही लुटावे रामा ममता अपन प्यार के देवलोक में भइल बाटे सो और के ही लुटावे रामायण धन सोनावा के ही लुटावे हीरा और के ही लुटावे रामा ममता अपन प्यार के देवलोक में भइल बाटे सो और के ही लुटावे रामा ममता अपन प्यार के देवलोक में भइल बाटे सो सोनावा दशरथ लुटावे हीरा यशोदा लुटावे रामायण धन सोनावा कौशल्या लुटावे हीरा और अंजनी लुटावे रामा ममता अपन प्यार के सगरो भइल बा खुशहाल और अंजनी लुटावे रामा ममता अपन प्यार के देवलोक भइल बा खुशहाल
JK Yadav Films.